सै, मेरा सिर कट सकै है। सिर उतर जा अर नंदी भात की भेली लेके जा नहीं।" न्यू बोल्या, "वाह, ये मेरा नंबर आया तो या नाटगी। बेरा तो करूंगा।" क्यूकर करेगा? एक ब्राह्मण को बुला लिया अर ब्राह्मण को बुला के भात की चिट्ठी लिखवा दी, जिसमें लाखों करोड़ों का सामान लिखवा दिया। अर एक नाई का बुला के न्यू बोल्या, "भाई नाई का, या चिट्ठी लेके अर जूनागढ़ जाणा सै, भात की चिट्ठी है।" इब नाई के न्यू सुण राखी थी, कदे बरात गई थी तो 12 करोड़ माया खर्ची थी, सारी बरात नै घणा सारा दान मान मिल्या था। नाई तो भी स्याणा हो है, आप्पा हिसाब लावैगा, इब कदे एकला ए जागा, झोला ठोक के ल्याइए। न्यू बोल्या, "हाँ लाला जी, किसे की भी जरूरत ना है, मैं चल्या जाऊंगा। अर कति सल्ला घाल दूंगा, बात ना, कोई भी बात ना है।" अर बस्ते में चिट्ठी घाल अर नाई का दे डांक, जूनागढ़ पहुंच्या। उड़ै किसे किसे तै पूछै, "भाई, मन्नै नरसी सेठ कै जाणा है।" जिस तै पूछै वो न्यू कह दे, "भाई, नरसी नाम का कोई सेठ नहीं।" फेर धमका दे इसनै, "चल, तन्नै बेरा सै क्यां का?" फेर अगले तै पूछै, "भाई साहब, नरसी सेठ कै जाणा है।" "कोई नरसी सेठ नहीं भाई।" पांच, सात, 10 आदमियों से पूछा, मना कर दिया। एक बुजुर्ग बैठा था, वो न्यू बोल्या, "अरे परदेसी लगते हो।" न्यू बोल्या, "जी, नरसी सेठ कै जाणा है, अर सब न्यू कहैं नरसी नाम का कोई सेठ नहीं, अर उसकी छोरी ब्याह राखी सिरसेगढ़।" उसनै मार्या माथे में हाथ, न्यू बोल्या, "अर उस नरसी नै पूछै सै तू, उस नरसी नै पूछै तो भाई, आड़ै सेठां के मोहल्ले में के करै सै?" और बोल्या, "उड़ै मंदर पै चल्या जा, जै कितै तीरथ पै ना गया होगा तो उड़ै पा सकै सै।" इब नाई का न्यू सोचा, यार, उड़ै रुक्का पड़ रह्या, सेठां के छोरा ब्याह राख्या है, यो न्यू कहै समधी बाब्यां में पावैगा। टूटे गोड्यां नाई का मंदर कै हो लिया, उड़ै तो कोई 15-16 साधु, कोई चिलम मारै है, कोई एकतारा बजावै है, कोई झांझ मंजीरा बजावै है, कोई भीत सारा टांग ऊपरां नै कर रह्या, सिर तळां नै कर रह्या, सब अपणे अपणे एक्शन में पड़े। उड़ै जाके और भोंदळ गया, न्यू बोल्या, "बाब्यो आदेश।" वो लोटे लोटे न्यू कहा, "आदेश।" "कौण है?" न्यू बोल्या, "जी, नाई का।" न्यू बोल्या, "आड़ै के करणा सै भाई, डाढ़ी बणवाणी है, बाल बणवाणे, हमनै के काम सै भाई नाई के का?" न्यू बोल्या, "जी, सामान सुधा नहीं सूं, संदेश ले आया सूं। सिरसेगढ़ से आया हूँ, मन्नै नरसी से मिलणा है।" नरसी लाग रह्या अपणे तैमन तुमन धोण, सुण्या सिरसेगढ़ का नाम, खड़्या ए भाज लिया। अर आके न्यू बोल्या, "अरे कुण सा आया सिरसेगढ़ तै?" न्यू बोल्या, "मैं।" न्यू बोल्या, "वाह, क्यूकर आया सै?" न्यू बोल्या, "चिट्ठी ले आया हूँ।" चिट्ठी ठा के तो ऊपर धर दी। न्यू बोल्या, "चिट्ठी नै फेर देखेंगे।" न्यू बता, "मेरी बेटी हरनंदी ठीक सै?" न्यू बोल्या, "ठीक है।" "मेरा समधी ठीक सै, समधाणा ठीक सै?" न्यू बोल्या, "ठीक सै।" न्यू बोल्या, "नाई के पैदल के चलणे थे लोगो।" न्यू बोल्या, "अरे नाई का, तन्नै भोजन करया सै कि ना?" न्यू बोल्या, "कौण परांठे खवावै था, तेरा नाम ना जाणता कोई।" न्यू बोल्या, "सुण, तू गदेला बिछा दिया, गदेले पर आराम कर, मैं तेरे भोजन की व्यवस्था करता हूँ, फेर बात करेंगे।" अर नरसी गया खेतां में, हांड डाकळ बथुआ हरया साग तोड़दा। अर नाई का मरै भूखा, बार बार उठै, जंगले में आग लखा ले, फेर लौट ज्या, फेर कदे न्यू नै करोंठ ले ले, कदे न्यू नै ले ले। पर न्यू कहै वो अपणे भगत की कदे जगत में बिगड़न कोन्या दे लाली। खुद कृष्ण भगवान भेष बदल के 36 प्रकार का भोजन, सोने के थाल, चांदी की कटोरी, अंगोछा ढक के छम दे ही प्रकट हो गया। नाई का आंख मीच रह्या, न्यू बोल्या, "रे नाई का, अरे रोटी खागा के?" एक आंख खोली अर लखा के न्यू बोल्या, "खवाओ सो, खिजाओ सो, के बात?" न्यू बोल्या, "तेरे किसे मुंह का एक और गया था, घंटा डेढ़ हो लिया, वो तो आ नहीं लिया।" न्यू बोल्या, "उसनै जाया रहण दे, मैं तो बण्या बणाया 36 प्रकार का भोजन तेरी खातिर ल्याऊं, ले खा ले।" थाल देख कर राळ पड़गी। अर गंडासा चाल्या 15 मिनट में गड़्या गड़े, गड़्या गड़े, सारी कटोरियां नै भी चाट गया। अर ले का डकार न्यू बोल्या, "वाह भाई छोरा, टॉप का भोजन करा दिया। अर भाई सुण ले, भात में तू भी है, जरूर आइए भाई, तेरे आली सेवा तो मेरे तै बणेगी नहीं, बाकी राबड़ी में, दलिए में, खिचड़ी में मैं भी कसर नहीं छोड़ूंगा, मैं भी तेरी सेवा करूंगा।" फिर कृष्ण भगवान मुस्कुराए, न्यू बोल्या, "ले भाई नाई का, तू न्योता दे सै तो मैं जरूर आऊंगा भात में, तू घबरा मत।" न्यू बोल्या, "ले भाई छोरा, ले जा तेरे कासण।" इब देखो, सबकी आस पूरी करता है। नाई का न्यू सोच का था, एकला ए जागा, घणा सारा दान मान मिलेगा। न्यू बोल्या, "ले भाई छोरा, ले जा कासण।" न्यू बोल्या, "अरे नाई का, ये साधारण बर्तन नहीं है, ये थाल सोने के अर ये कटोरी चांदी की, अर जा, ये तेरे रहे।" नाई का एक बै कासणां कानी देखै, एक बै ऊपर नै। फिर सोचा कित का दानी आया था, बाब्यां में करड़ी चलम लागी दिखे है। वो बाबा आओगा तो कासणां नै बाबा खोसेगा, उस तै पहले लिकड़ ली। काख में थाल, आंट में बेलवा, लाग नाई का, ओ जा रो जा, ओ जा रो जा। Our new तो नरसी आया, डाकळ बथवा रह्या सा, गठड़ी बांध रह्या, अर गेर के गठड़ी पसीना पूछ के लखा गदेला खाली। और बाबा थे, न्यू बोल्या, रे ओ नाई का थाल है? वो दूसरा बाबा न्यू बोल्या, भाई वो तो कदे तेरे कासण ठा ले गया, वो कासणां नै ठा के भाज रह्या था। न्यू बोल्या, रे जाके छोरी के न्यू कहा, तेरे बाप से मिल्या, कोई जलपान की व्यवस्था नहीं हुई। एक बार चिट्ठी तो देखूं के लिख राख्या सै। अर वा चिट्ठी खोली सजनो, उसमें लाखों करोड़ों की धन माया लिखी हुई। आंख्यां में आंसू आगे, भाई इब के करूं? कहते हैं, उठ के अपने भाइयों के पास गया है। अर देखो भाई, मैं जूनागढ़ गया हूँ, थारे मां कभी कोई इनको गया होगा, नहीं गया हो तो जरूर देख के आइयो। और जो भाई थे तीन चार, उनके बेटे भी थे, पोते भी थे, उनके व्यापार भी थे। अर नरसी के कुछ नहीं था, घर छोरा था ही नहीं, घर बार सब दान कर दिया था। सारे जूनागढ़ में मैं न्यू बूझ्या रो, नरसी के भाइयां के नाम सै? न्यू बोल्या, कोई ना जाणता। उन चारां नै कोई नहीं जाणता। नरसी का नोहरा सरकार बणवाण लाग रही सै। बोल सतगुरुदेव भगवान। न्यू बोल्या, जो हाथ से बांट दिया, जो हाथ से बांट दिया, वो अपना है। अर जो जोड़ के धर दिया, बोल्या, वो तो छोड़ के जाणा है। जो हाथ से बांट दिया, समझ ले, बो दिया, बो देगा, वो फिर जाम्या होगा। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। के चारों भाइयां धोरै गया। अर जाके न्यू बोल्या, रे आइए रे नरसी, क्यूकर आया? न्यू बोल्या, भाई छोरी के तो भात की चिट्ठी आ रही है। भाई इतना जिक्र सुणते ए भाई तो कर दिए पाछे नै अर भाभी लिकड़ आई आगे। न्यू बोली, बाहर हो ले, बराबर की 11 करोड़ माया मिली, सारी लुटा दी, जब भाई याद ना आए, खर्च के टाइम पे भाई याद आए हैं। जब तक तेरा जिकर कपिल भगत जी हलवा बणा रह्या है, न्यू बोल्या, जब तक रोज पलटा बाजै था, कदे हलवा बणे है, कदे पूरी बणे है, कदे दीपक नाथ आ रह्या है, कदे कोए सा नाथ आ रह्या है। जब हम ना दिखे, जब सारा माल ही बाब्यां चटा दिया, अर वे भाभी ताने दे हैं। सम्मानित मुकेश जी 100 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। भाभी बड़ी नीचे कद की थी अर वा ताने दे है बड़े पैनी। ओ कर कर के भंडारे हो देवर। देवर। तू ते मोड्यां नै जमाया करता। ओ कर कर के भंडारे हो देवर, मोड्यां नै जमाया करता। हलवा पूरी खाण नै के हमनै भी बुलाया करता। ओ कर कर के भंडारे देवर, मोड्यां नै जमाया करता। हलवा पूरी खाण नै के हमनै भी बुलाया। कर कर के भंडारे देवर, मोड्यां नै जमाया करता। हलवा पूरी खाण नै के हमनै भी बुलाया करता। हलवा पूरी खाण नै के हमनै भी बुलाया। बोले जय। ओ जाणे थी गैरां की आस करेगा। जाणे थी गैरां की आस करेगा। ओ कित कुटिया में वास करेगा। तू तो घर का सत्यानाश करेगा। ओ घर का सत्यानाश करेगा। तन्नै कुणबा बैठ समझाया करता। हम कहें थी तेरे भले की, तू दीदे पाड़ लखाया कर। ओ कर कर के बता रे देवरे, गोड्यां ने जमाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुला, हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। ओ कड़े हो गए तेरे मित्र प्यारे। कड़े गए तेरे मित्र प्यारे। ओ पड़ के निमाड़े चाटेंगे सारे, तेरे बाज्या करते तुम्बे कतारे। तेरे बाज्या करते तुम्बे कतारे। तू हाथ काम के ना लाया करता, पापी और चंडाल हमने दुष्ट भी बताया करता। करके बता दे देवरे, गोड्यां ने जमाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। ओ करे थे जो आदर मान तेरा। करे थे जो आदर मान तेरा। आज दुश्मन बना से जहान तेरा। आज कड़े गया भगवान तेरा। आज कड़े गया भगवान तेरा। तू जिसका भोग लगाया करता, तड़के सांझे बजा के टाली फैल से रचाया करता। कर कर के बता रे देवरे, गोड्यां ने जमाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। और जब हम करण लगे टंडवाए, जब हम करण लगे टंडवाए, ओ कह कुणबे में मारेगी बाल। और राम स्वरूप की ढाल जब तै, राम स्वरूप की ढाल जब तै, तू धोरे कभी ना आया करता, छाली पड़ जा ऊपर मैं न्यू दूर सी तै जाया करता। करके बता रे देवरे, गोड्यां ने जमाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया करता। हलवा पूरी खाण ने के हमने भी बुलाया।